जाई। सुंदर कन्या बाढ़े लगे आठे पाठे, अउ 9 बरस के होगे कन्या, तब सिखोए लगे ओला अक्षर ज्ञान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? हमर छत्तीसगढ़ी में अनार के आ, आमा का, इमली की, अइसे पढ़ाथन। उड़ीसा में जाबे ता ओ आ, हुरसई धुरसई कथे। उड़ीसा में जाबे त उसने ए, हुरसई धुरसई कही ओ डहर। हमर डहर के मन जही ते मन नी सके। ये का हुरसई धुरसई हे बाबा कहे। उड़ीसा हमर लगे हे बॉर्डर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? इधर जांजगीर चांपा डहर जाबे तो डहर जइहा अइहा वाला हे। बिलासपुर, जांजगीर चांपा डहर। खाना खइहव महाराज? कथे हव खइहन लान। अइसे कथन हम। हव, कथम जइहव? कथे हव जइहन। अइसे वाला हे ओती हे, हे नी? बस्तर डहर जाबे त हल्बी भाषा चलथे। हव, ओले सरा, ओले सरा। ओले सरा मतलब इधर सरक के बइठ तीर में आ कथे। तेला ओले सरा कथे। हमन ओती जाथन नी त ए डहर आव कहिके नी कहन, ओले सरा। हल्बी भाषा हे, हे नी? उड़ीसा में जाबे त ओ डहर पूछे, केन बाट जाउसे मन, एन बाट जाउसे। हे नी? कोन जिला? नुआपाड़ा जिला से जाउसे। अइसे कहे। उड़ीसा के मन उसने चलत रथे। हव, त ये बात हे, अलग-अलग क्षेत्र के अलग-अलग प्रभाव। प्रेम से बोल दुर्गा मैया। छत्तीसगढ़ी में जतका प्रेम बनही, ततका हिंदी में नी बन सके जी। ते हिंदी में बोल एक शब्द ला, खाना खा लिए? कथे हाँ खा लिए। एक शब्द में खतम। जतकी पूछबे ततकी उत्तर दिही वो। खाना खा लिए? कथे हाँ खा लिए। अउ उहीच ला छत्तीसगढ़ी में पूछते हे, खाना खा डरे बहिनी? कथे एक कांवरा ऊपर हाँ खा हंव या। हे नी, का साग हे? रखिया बरी मुनगा। देख वो गोठ बाढ़त हे ना। ते का पूछेस ओला, खाए भर पूछेस का, वो साग ला बतात हे तोला। खाना खा डरे बहिनी? कहे, वो एक कांवरा ऊपर हाँ खाए हंव बहिनी। कइसे? का साग हे तेमे? कथे रखिया बरी मुनगा। हमन नी दे, हावे तो लेग जा ना। देख, ते भात ला पूछेस, खा डारे पूछेस, तोला साग मिल गे, तहू खा डारे। कतका बढ़ गे वो? हृदय से, हृदय में उतरथे छत्तीसगढ़ी ह। हाँ, एकरे सेती ज्यादातर हमन जो क्षेत्र में निवास करत हन अउ जो हमर भाषा हे, उही भाषा के उपयोग करो, एमे ज्यादा महत्व बढ़थे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन हमन छत्तीसगढ़ी बोलबो त हमला शरम लागही, हमला अनपढ़ समझही कथे। हाँ बाबा, तिही बड़ भारी पढ़े लिखे आते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भाई, जे हमर दई ददा मन जेमे, हाँ, जनम ले हे, जे भाषा ल ओमन हा बोले हे, ते भाषा कोनो छोटे होगे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रामायण अइसे चीज हे, रामायण सब्बो भाषा में लिखा हे, सब्बो भाषा में। हाँ, ओड़िया, इंग्लिश, सब जतका भाषा हे दुनिया में, सब भाषा एमे सम्मिलित हे। हाँ, एमे एक जगह मिस लिखा हे, मिस। कइसे? सीता जी हा राम ल मिस करिस, मतलब मिस मतलब मिस कॉल कथन नहीं। हाँ, तब लिखा हे रामायण में। कइसे? हाँ, प्रिया, प्रिया हिंदी नहीं। सुनत हस प्रिया कहाय। राम जी हा सीता नहीं कहाय, प्रिया कहाय, प्रिया। कइसे? अउ राम जी ल राम जी नहीं कहाय, सीता जी का कहाय? करुणा निधान। सुनत हो करुणा निधान, ये प्राइवेट नाम हे, तहू मन धरे हो प्राइवेट नाम ददा मन के, हे नी? हाँ, कई झन गुड्डू के पापा कथे, हे नी? कई झन, हे नी, ये वो कथे, कइसे? कई झन खोरवा कथे। एक जगह गे रहन, उसने कहाय गा, कहाँ हे रे हमर खोरवा हा, कहाय? त हमन कहीं गाय गरू खोरवा होही कहाथन। पूछेन, कोन ला खोरवा कथे? नहीं, ओकर घर वाला खोरवा कथे हो। उसने कहे के गा, त कई झन प्राइवेट नाम घलोक धर रथे। राम जी हा सीता जी ल प्रिया कहाय, प्रिया। सुनत हस प्रिया? देख, कतक प्रिय रहिसे। हे नी, आजकल प्रिया कथे, तुमन ला कथे, ददा मन ह, सुनत हस प्रिया कहे, वो तो प्रियाच नहीं हे, काला प्रिया कहे। न पत्नी मन नहीं कहा, सुनत हस करुणा निधान कबे, कइसे? ओकर बेलवा भले कहि दिही, लेकिन करुणा निधान नहीं कहे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त पति देवता हे अउ नारी हे देवी। अब एक दूसरे के हमन सम्मान करबो, तब गृहस्थी जीवन अच्छा होही। पति, हाँ, पत्नी के सम्मान करे, हाँ नी, अउ पत्नी हा पति के सम्मान करे, तब तो लइका तोर सम्मान करही। अउ रात दिन ते मन दई ददा मन हर हट कट कट होबे त लइका बने रही कइसे? वहू उसने होही। हमर ददा त मारे भैया, हमर दई ला हम मन मारेंगे कहेंगे। संस्कार पड़त हे नी। अरे जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा बने नहीं हे त लइका काला ठिकाना हे, कइसे? त लइका ल संस्कार दो। हाँ, वेद पुराण में कहाथे, लइका ल धनवान मत बनाना, ये वेद पुराण कहाथे। सोहन के तरफ से दुर्गा मैया की जय। त पुत्र ला धनवान नहीं बनाना हे ददा, गुणवान बनाना हे। आजकल हमन धनवान बनाए बर जुटे हन। एक झन बेटा हे, 10 एकड़ जमीन, दू ठन बोर, डबल मंजिल, चुंदी झरत ले कमाबे, अउ सब्बो ते मरबे, तहन सब्बो सट्टा खेलही वो। ओला त गुणवान बनाएच नहीं हे ते, वो धन के काला संचय करही वो, है नी? पुत्र सपूत तब का धन संचय, अउ पुत्र कुपुत्र तब का धन संचय। पुत्र कुपुत्र होगे, तब वो धन सकेल मत, वो बेकार हे, वो धन के उपयोग नहीं कर सके वो। अउ पुत्र ह सपूत हे नी, तभो ते धन झन सकेल, वो सद्गुण से ओकर कर लक्ष्मी का आगमन होही। काबर सद्गुणी हे ना, अउ सद्गुणी रथे, तेकर घर लक्ष्मी स्वयं आथे कहना हे, वेद पुराण बतात। लक्ष्मी स्वयं ही सुदामा घर आइस नी, रात दिन भागवत कथा सुनत हो, अउ सुदामा सही कोई गरीब होइन, न आगे चल के होय, वो तो धोती ल पहिर रहाय, अतका जगह सिले रहाय, त सिले के जगह च नहीं रहाय जी। अइसने कोनो गरीब हे आज? वो धोती पहिरे तेला अतका जगह सिले रहाय, ते अउ सिले के जगह नहीं रहाय, अइसे गरीबी। हाँ, आजकल हमन एक कनी नानचन चिरा जाही तो नानचन ठेपर्रा नहीं पहिरे, एक कनी चिरा जाही नहीं पहिरन, फट गे हे कथे, हव। है नी, वो दिन ला देखेच नहीं हे, त ते का जानबे? किसे? भले वो चिरहल दुकान ले लेके नानही टूरा मन आज का। हाँ, यहाँ माड़ी माड़ी कर चिराए रथे भाई। हम देखे हन नावा नावा कपड़ा मन। देवारी बर पूछे हंव हमर गांव, तोर ददा कपड़ा नी ले रे? कथे, ले हे गा। कथे, ई तो हे, त कइसे चिराए? नी गा, फैशन हे कथे। अइसे माड़ी बुलकत हे, फैशन हे गा। कपड़ा हमन काबर पहिरथन? मर्यादा बर तो पहिरथन का? आजकल हमन अंग प्रदर्शन करत हन, ई दुख के बात। जवान लइका ते अंग ल अउ ढांकथे, त अउ अंग प्रदर्शन करत हस, मर्यादा खंडित होत हे नी। कइसे? त ये सब अइसन नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बेटा ल धनवान मत बनाओ, गुणवान बना दो। अउ गुणवान बनथे त सद्गुण से ओकर कर लक्ष्मी का आगमन होथे। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुआर तइसे तइसे खइरपा। हमन दई ददा मन बने नइ आन, त लइका कइसे बने रही? हाँ, संस्कार हा दई ददा से बनथे। हव, एक झन उसने माता रहय, माता, वो समूह में जुड़े रहय गा, समूह तुंहर गांव हे नी? हवे? वो जब ले समूह जुड़े हे, हमर ददा मन ला सजा हो गे। ले न वो चाय बना कहत, वो मीटिंग हे ते ह। मैं अध्यक्ष हंव, सब झन चल दे हे ते। कइसे? ते चाय ल बना पी अउ मर, घर में रहे रहो, मीटिंग जही वो। बनिहार नी मिले गा हमर डहर। चल न बहिनी, आज मैं नी जांव बहिनी, सचिव बने होते। वो पइसा निकाले जात हे। वो अनार के आल नी जानते, अइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल हे, मैं बता देत। हाँ? हमर गांव भई, इहां नी कहंव दाई हो, हमर गांव डहर कहा। त गा। ले बहिनी, बेडरा ल भर दे कबा, मैं नी जानंव बहिनी, चपरासी ल भरवाथंव ते ह कहे। अउ ओकर मेकअप ल देखबे तीन तो कैशियर लजा जही, भगवान कसम गा। त गा। अउ वो समूह में जुड़े रहय, अउ नानचन लइका, अउ लइका ल धर के जात हे कहां मीटिंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ग्राम संगठन मीटिंग में बइठी, अउ नानचन लइका, अउ हफ्ता पइसा जमा करत हे, दुए झन के जमा करी, तहन वो टूरा आगे गा। मम्मी कथे, काय रे? इक्की। नानचन लइका नी होथे वो। अउ ले चल बेटा, कहिके लेगिस, इक्की करवाइस आइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा। मम्मी कथे, काय? इक्की। एक घानी करते दोकहा घेरी बेरी, चल, फेर लेगिस केचकात ले। फेर इक्की करवाइस, फेर आइस, दुए झन के जमा करिस हे, वो टूरा फेर किहिस गा। मम्मी कथे, काय? इक्की। घुसिया गे ओकर दाई, कहां कहां दोकहा ल नान डारे। चल, समूह वाली मन घुसिया गे। ये का नाने हो इहां अपन लइका ला? इक्की चिक्की कथे तेला। हमर मीटिंग नी बनत हे, अउ उसने किही त कनौत नी लागिस हो, अपन के लइका कइसनो रहय, दूसरा बोलथे त अच्छा नी लागे। अउ घर में आइस तहन वो लइका ल कहे लग गे ओकर दाई ह, ये बेटा, कथे, काय मम्मी? इक्की लागी त इक्की जहूं कहि झन कबे रे। त का कहूं मम्मी? गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जानदार हूं कहात। वो लइका ल सिखोथे ओकर दाई ह, गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जानदार हूं। हव मम्मी, किहिस लइका सीख गे गा। बिहान दिन फेर मीटिंग गिन, हफ्ता पइसा जमा करत हे, एक्के कनी होइस तहन टूरा किही, मम्मी, कथे, काय? गाना गाबो। अब गाना गाबो किही तहन ओकर दाई कथे, ले चल बेटा, कहिके लेगिस। समूह वाली मन कथे, ई कन्नी गातिस, हमू मन सुनतेन। वो का गाना ते थोरे जानत हस, वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे, त इक्की लागे तेला गाना गाबो कहा। अब तीजा चल दिन, तीजा, मुड़ी ला डोलावो, सुकुरदुम हो जाथो। तीजा कइसे जाथो? अब तीजा जाबे, छोटे लइका घलोक लेथे, वहू लइका ल धर के गिस गा। अउ जइसे गिस हे तीजा, ओकर नाना ल देख डारिस ओ लइका हा। नाना जी कथे, आ भइया, आ, आ, आ। नड्डा बिस्कुट खवइस, लइका खुश, खाय ल पाथे ते ओधियाथे लइका मन, भई सूझ जा, नाती नातरा आस। ओकर दई अलग सूत गे, ए गाना गवइया टूरा ओकर नाना संग सूत गे। आधा रात होइस तहाँ रटपटा के उठ गे ददा टूरा हा। डोकरा के नींद परे हे, टूरा उठात हे, "ये नाना, ये नाना," कथे, डोकरा के नींद परे हे गा। हाँ, अब्बड़ नाक बात हे डोकरा मन के। का गा, घटा रा रा भरा। डोकरा सुते हे, अउ सुते हे तेले टूरा उठाए लग गे गा। हाँ, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" आधा रात के गाना गाबे दोकहा, सब झन सुते परे हे। वो का जाने वो फिल्मी गाना ल गाही कि सोही, वो तो दूसरा वाला गाना हे। चल सुत कहि चपक के सुता दिस गा, इकी लागही ते सुतही वो। छोटे लइका ह, नी सकिस टूरा फेर उठ गे गा, फेर हलइस ओला, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" अब सब झन सुते परे हे बेटा, बिहनिया नी गाबे जी। अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ का हे लइका, जोर से इक्की लागत रहय बिचारा ल। अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ अई नी, चल सुत कहि फेर चपक के सुता दिस गा। वो काला सुते ददा, नी सकिस टूरा फेर उठ गे, फेर हलइस ओहा, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, कहाँ कहाँ दोकहा ल सुता डारे।" डोकरा रटपटा के उठ गे, आँखी मुंदा हे। "काय रे?" "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी, अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ।" "इच कर गाबे रे?" "अब बीच गाबे रे?" "ले त मोर कान में फुसुर फुसुर गा," किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहय ददा।